तसर्थ उगु नामरूप धर्मयात स्वाभाविक रूपं सीके फइगु कथं खँ खँ पतिकं खनाच्वना, खनाच्वना धकाः भाविता यायेमाः, लुमंका च्वनेमाः। भाविता यायेगु, लुमंका च्वनेगु धयागु नं पूवंक पूवंक सीके फय्क प्रज्ञा ज्ञानं दुगय्क नुगलं चाय्का च्वनेगु खः। अथे हे न्हाय्पनं ताता पतिकं तायाच्वन, तायाच्वन धकाः लुमंका च्वनेमाः। न्हासं गन्त नतुकं पतिकं नं नतुनाच्वना, नतुनाच्वना धकाः लुमंका च्वनेमाः। म्येतां रसास्वाद काक्व पतिकं नं सवाः सियाच्वन, सवाः सियाच्वन धकाः लुमंका च्वनेमाः। शरीरं थ्यू पतिकं स्पर्श याक्व पतिकं थियाच्वन, थियाच्वन धकाः लुमंका च्वनेमाः। कल्पना, बिचाः व चिन्तना याक्व पतिकं नं कल्पना, बिचाः व चिन्तना यानाच्वना आदि धकाः लुमंका च्वनेमाः। तर थथे नं न्हापां न्हापां अभ्यास व प्रयास यायेबलय् खँ, ताः, थ्यू, स्यू धाक्वयात सम्पूर्ण रूपं ल्यू ल्यू वनाः ल्यंपुल्यं मदय्क सीके फय्क छस्वाकं लुमंके ला फइ मखुनि। अथे जुयाः स्पष्टं सी दुगु, सीके अःपुगु स्वभावं निसें सुरु यानाः लुमंका यंकेमाः। सासः दुकाक्व पतिकं, पिकाक्व पतिकं प्वाथय् खुले जुइगु व सुके जुइगु धयागु, कसे जुइगु, टम्म च्वनेगु, सना च्वनेगु स्वभाव निरन्तर रूपं स्पष्ट जुयाच्वं। व वायु धातु धयागु रूप धर्म खः। उकिनिसें सुरु यानाः भाविता यानाः लुमंका यंकेमाः। उकियात भाविता याये निंतिं व लुमंका यंकेया निंतिं दक्वसिबें न्हापां प्वाःयात मनं क्वथिंक स्वयाच्वनेमाः। सासः दुकायेबलय् प्वाः खुले जुयाः थाहां वःगु खने दइ। सासः पिकायेबलय् प्वाः सुके जुयाः दुसुना वंगु खने दइ। खुले जुयाः थाहां वयाच्वंगुयात खुले जुयाः वयाच्वन धकाः लुमंकाः सुके जुयाः दुसुना वनाच्वंगुयात सुके जुयाः वनाच्वन धकाः लुमंकेमाः। मनं क्वथिंक स्वयाच्वनां जक स्पष्ट जुया मवः थें च्वंसा प्वाथय् ल्हातं थियातयेगु यायेमाः। सासः तसकं ल्हायेगु आवश्यक मदु। सासः लिकुंकाः बिस्तारं याये नं माःगु मदु। चलाखं सासः ल्हाना यंके माःगु नं मदु। बलं बलं सासः ल्हाये नं म्वाः, मखुसा याकनं त्यानु चाया वइ। उकिं प्रकृति अनुसार न्हापालिपा गुकथं सासः ल्हानाच्वनेगु खः, उकथं ल्हायेगु यायेमाः। उकथं न्हापालिपा थें सासः ल्हानाः च्वंच्वं खुले जुया वयाच्वंगुयात खुले जुया वयाच्वन, सुके जुया वनाच्वंगुयात सुके जुया वनाच्वन धकाः लुमंकाः च्वनेगु यायेमाः। खुले जुयाच्वन, सुके जुयाच्वन धयागु धापूयात मनं मनं जक धयाच्वनेगु खः, म्हुतुं सः पिकयाः धयाच्वने माःगु मदु। विपश्यना भावनाय् नां व धापू धयागु मुख्य मखु, धात्थें माःगु ला सीका च्वनेगु खः। उकिं धापू मात्रं जक पूर्ण मजू, पूमवं। खुले जुया वयाच्वन धकाः लुमंकेगु अवस्थाय् न्हापां खुले जुया वःगुनिसें कयाः अन्त तक खुले जुया वयाच्वंगुयात मिखां खंगु थें हे च्वंक बांलाक सीका वनाच्वनेमाः। सुके जुया वनाच्वन धकाः लुमंकेबलय् नं सुके जुया वनाच्वंगुयात आदिनिसें अन्त थ्यंक मिखां हे खंगु थें च्वंक बांबांलाक क्वक्व जीक सीका वनाच्वनेमाः। खुले जुया वयाच्वन धकाः लुमंका च्वनेबलय् खुले जुया वयाच्वंगु व सियाच्वंगु नाप नापं बांलाक वनाच्वनेमाः। ल्वहंतं कय्केबलय् त्वाक्क कः वनीगु थें उखे खने दयावःगु लुमंके बहःगु आरम्मण व थुखे भाविता यानाः लुमंकाच्वंगु मन वा चित्त छगू पाखं पाय्छि जुइक ध्यानपूर्वक लुमंका वनाच्वनेमाः। सुके जुया वनाच्वन धकाः लुमंका वनाच्वनेबलय् नं अथे हे तुं खः। सुके जुया वनाच्वंगु व लुमंका वनाच्वंगु पाय्छि जुयाच्वनेमाः। विशेष रूपं छुं हे लुमंकेगु मन्त धाःसा थुगु खुले जुया वयाच्वंगु व सुके जुया वनाच्वंगु नितायात जक लुमंका यंकाच्वनेगु खः। खुले जुया वयाच्वन, सुके जुया वनाच्वन, खुले जुया वयाच्वन, सुके जुया वनाच्वन धकाः थुकथं अतुत रूपं लुमंका वनाच्वनेगु खः। थथे लुमंका वनाच्वंच्वं मन मेमेथाय् पिहां वनाच्वंगु नं दयेफु। अथे पिहां वनाच्वनीबलय् उगु मनयात नं ल्यूल्यू वनाः लुमंका च्वनेमाः। उगु मनयात पिहां वनाच्वन, पिहां वनाच्वन धकाः लुमंकेगु खः। थथे छक्वः निक्वः लुमंके धुनेबलय् उगु चित्त पिहां वनी मखुत। अले हानं पुले जुयाः वयाच्वन, सुखे जुयाः वनाच्वन, पुले जुयाः वयाच्वन, सुखे जुयाः वनाच्वन धकाः लुमंकावं वनाच्वनेगु खः। मन छथाय् छथाय् थ्यनाच्वन धाःसा थ्यनाच्वन, थ्यनाच्वन धकाः लुमंकेगु खः। अले हानं पुले जुयाः वयाच्वन, सुखे जुयाः वनाच्वन धकाः लुमंकाः वनाच्वनेगु खः। थ्व धाःगुया मतलब पुले जुयाः वयाच्वंगु व सुखे जुयाः वनाच्वंगु दिपु धाःसां ज्यू, गनं मेथाय् वनेगु मन्त धाःसा व हे दिपुति तुं च्वं वयेगु खः। उकिं पुले जुयाः वयाच्वन, सुखे जुयाः वनाच्वन धइगु थन दोहरे त्यःरे जुयाच्वनी का। छाय् दिपु हे व जुया निंतिं। कल्पनाय् सुं छम्ह मनू नापलात धाःसा नापलानाच्वन, नापलानाच्वन धकाः लुमंकेगु खः। अले हानं पुले जुयाः वयाच्वन, सुखे जुयाः वनाच्वन धकाः लुमंकावं वनाच्वनेगु खः। सुं छम्ह नापलानाः खँ ल्हानाच्वनेबलय् होश तयाच्वनेगु अवस्था नं दु। उज्याःगु अवस्थाय् उ कल्पनायात नं खँ ल्हानाच्वना, खँ ल्हानाच्वना धकाः लुमंकाच्वनेमाः। मुख्यतः न्ह्याथिं जाःगु कल्पना, बिचाः व चिन्तनात लुया वल धाःसां लुया वक्वयात लुमंकावं वनाच्वनेगु खः। गुकथं धाःसा कल्पना यानाच्वन धाःसा कल्पना यानाच्वना धकाः लुमंकेगु खः। बिचाः याःसा बिचाः यानाच्वन धकाः, चिन्तना यानाच्वंसां नं चिन्तना यानाच्वन धकाः, स्यूसा सियाच्वन, सियाच्वन, नुगलय् वाय्‌काच्वंसा नुगलय् वाय्‌काच्वन, नुगलय् वाय्‌काच्वन, मनय् न्ह्याइपु तयाच्वंसा न्ह्याइपु तयाच्वन, न्ह्याइपु तयाच्वन, म्हाइपु तयाच्वंसा म्हाइपु तयाच्वन, म्हाइपु तयाच्वन, लय्‌ताःसा लय्‌तायाच्वन, लय्‌तायाच्वन, अल्छि चाःसा अल्छि चायाच्वन, अल्छि चायाच्वन, मन स्यंसा मन स्यनाच्वन, मन स्यनाच्वन धकाः लुमंकाः वनाच्वनेगु खः। थुकथं चिचिधिकःगु कल्पना व चिन्तनात लुया वक्व पतिकं भावित यानाः लुमंकाः सियाच्वनेगुयात चित्तानुपस्सना धकाः धाइ। थथे चिचिधिकःगु मनत लुया वक्व पतिकं भावित याये मफुगु व सीके मफुगुलिं थुपिं मनतय्‌त सत्त्व, पुद्गल व व्यक्तिया रूपय् खनेगु दृष्टि उत्पन्न जुयाच्वंगु खः। दृष्टिया मतलब थन मिथ्या दृष्टि धाःगु खः। कल्पना यानाच्वंम्ह जि हे खः, जिं कल्पना यानाच्वना, जिं चिन्तन यानाच्वना, जि सियाच्वन धकाः मतिइ तयाच्वंगु खः। न्ह्याउमचायागु अवस्थांनिसें कयाः थौं तक जीवन काछि म्वानाः सियाः च्वंम्ह जि हे धायेम्ह आत्मभाव धात्थें दयाच्वन धकाः दृष्टि जुयाच्वन। वास्तवय् जि धायेम्ह आत्मभाव दुगु हे मखु। छगू छगू यानाः अटुट रूपं दिपाः मदय्‌क लुया वयाच्वनीगु थ्व मन जक दुगु खः। उगु छगू छगू यानाः छगू छेँय् हे दिपाः मदय्‌क छस्वाकं लुया वयाच्वनीगु चित्तयात स्वयं साक्षात्कार जुइगु कथं लुमंकाच्वनेमाःगु जुयाच्वन। अथे जुयाः उगु चिचिधंगु मनयात लुया वक्व पतिकं लुमंकाच्वनेमाःगु खः। थुगु चिचिधंगु मनत लुमंकाः यंकूलिसे तनावने नं अःपुगु जुयाच्वन। चिन्तना यानाच्वन, चिन्तना यानाच्वन धकाः छक्वः निक्वः जक लुमंके मात्रं व चिन्तना मदये धुंकीगु खः, तनावने धुंकीगु खः। अले हानं फुले जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन, फुले जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकावं यंकाच्वनेगु खः। ताः तक फ्यतुनाच्वनेबलय् म्हय् त्यानुगु व पुना वःगु खनेदया वये यः, उकियात नं लुमंकाच्वनेमाः। त्यानुया वःसा त्यानुगुयात बांलाक सीके फय्‌क दुगय्‌क ध्यान तयाः त्यानुयाच्वन, त्यानुयाच्वन धकाः लुमंकेगु खः। पुनाच्वन धाःसा पुनाच्वन, पुनाच्वन धकाः, स्याःसा स्यानाच्वन, स्यानाच्वन धकाः, थाकय् जूसा थाकय् जुयाच्वन, थाकय् जुयाच्वन धकाः लुमंकेगु खः। थुकिं त्यानुइगु, पुइगु, स्याइगु, क्वात क्वात म्हुइगु, थाकय् जुइगु, अथे च्वने थथे च्वने मदइगु फुक्कं दुःख वेदनात जक खः। थुकिं थुमित लुमंकाच्वनेगु भाविता यायेगु वेदनानुपस्सना खः। थुपिं वेदनातय्‌त लुया वक्व पतिकं भाविता याये मफु, सीके मफुलिं त्यानुगु, पूगु, स्याःगु, क्वात क्वात म्हुगुयात नं जि धकाः भाःपियाच्वन। जितः त्यानुयाच्वन, जितः पुनाच्वन, जितः स्यानाच्वन धकाः आत्मा रूपय्, पुद्गल व सत्त्व रूपय् खनाच्वन। न्हापा ला जि छुं हे मजू, आः तिनि जुइच्वने थाकुया वल धकाः जि छम्हया रूपय् जक खनाच्वन, धात्थें ला थथे मखु। शरीरय् अप्रिय स्पर्शत बार बार स्पर्श जुयाः हिसि मदुगु वेदनात छगू ल्यू मेगु न्हू न्हूगु ल्यूया वयाच्वनीगु मात्र खः। गथे बिजुली अथवा विद्युतं न्हू न्हूगु करेन्ट पिहां वयाः त्वंक पतिकं छस्वां जहां थियाच्वनीगु खः, अथे हे शरीरय् अप्रियगु न्हू न्हूगु स्पर्शत स्पर्श जुजुं पतिकं हिसि मदुगु वेदनात थितुं थीक छस्वां गिना वयाच्वनीगु खः। उकियात क्वक्व जीक सीके फय्क त्यानुसा त्यानुयाच्वन, त्यानुयाच्वन, पूसा पुनाच्वन, पुनाच्वन, स्याःसा स्यानाच्वन, स्यानाच्वन धकाः थुकथं क्वथीक क्वथीक लुमंका च्वनेमाः। न्हापां लुमंकेबलय् त्यानुगु, पूगु, स्याःगु झं झं बढय् जुजुं नं वये यः। अबलय् मनय् इरियापथ हिले मास्ति वये यः। उगु मनयात नं हिले मास्ति वल, हिले मास्ति वल धकाः लुमंके धुंकाः त्यानुगु पूगुयात हे हानं लुमंका यंकेमाः। सह याःसा निर्वाण थ्यनी। सह याःसा निर्वाण थ्यनी धयागु खँ मेमेगु थासय् स्वयाः थुगु भावना अभ्यासया अवस्थाय् अप्वः उपयोगी दु। भावना अभ्यास यायेबलय् सह याये फय्केमाः। त्यानुगु पूगुयात सह मयासें बार बार आसनय् हिलाः मिलय् यानाः जुयाच्वन धाःसा समाधि प्राप्त जुइ मखु। समाधि प्राप्त मजुल कि ज्ञान उत्पन्न जुइ मखु। ज्ञान उत्पन्न मजुइबलय् मार्गफल व निर्वाण नं थ्यनी मखु। उकिं सह यानाः लुमंका यंका च्वनेमाः। भावना अभ्यास यायेबलय् सह यायेगु धयागु शरीरय् च्वंगु दुःख वेदनायात सह यायेगु हे अप्वः धायेमाल। अथे जुयाः त्यानुगु, पूगु, स्याःगु, सह याये थाकूगु लुया वइबलय् काचाक्क लुमंकेगु त्वःफिकाः वा स्यंकाः आसन सरय् यायेगु, हिलेगु, मिलय् यायेगु याये मज्यू। त्यानुयाच्वन, त्यानुयाच्वन, पुनाच्वन, पुनाच्वन आदि धकाः सह यानाः लुमंका हे च्वनेमाः। थथे सह यानाः लुमंका च्वन धाःसा मामुलीगु साधारणगु वेदना दनावनी। समाधि ज्ञान क्वातुयाः बल्लाना वइबलय् ला ततसकं जुइगु वेदनात नापं तना तना वंगु खने दया वइ। अथे तना वनीबलय् थुलय् जुयाः वयाच्वन, सुकय् जुयाः वनाच्वन धकाः हानं लुमंका यंका च्वनेगु खः। ताःतक धिप्ति जुयाः लुमंका च्वनाः नं तना वने थाकु, च्वने थाकुसा आसन हिले ज्यू। तर हिले मास्ति वःगु चित्तंनिसें सुरु यानाः हिले मास्ति वयाच्वन, हिले मास्ति वयाच्वन धकाः न्हापां लुमंकेमाः। ल्हाः थकायेबलय् थकयाच्वना, थकयाच्वना धकाः, सरय् यायेबलय् सरय् यानाच्वना, सरय् यानाच्वना धकाः लुमंकेमाः। बुलुं बुलुं सरय् यायेमाः। उगु बुलुं बुलुं सरय् जुया वंगुयात हे ल्यू ल्यू वनाः थकयाच्वना, थकयाच्वना, सरय् यानाच्वना, सरय् यानाच्वना, थियाच्वना, थियाच्वना धकाः थुकथं छसिकथं लुमंका वनाच्वनेमाः। म्ह धेचुलीबलय् धेचुला वन, धेचुला वन धकाः, तुति ल्ह्वनेबलय् ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना धकाः, सरय् यायेबलय् सरय् यानाच्वना, सरय् यानाच्वना धकाः, ब्वँय् दिकूसा दिकाच्वना, दिकाच्वना धकाः लुमंकेमाः। हिले हाले म्वाःलेगु शान्तगु स्थिति च्वनाच्वनीबलय् थुलय् जुया वयाच्वन, सुकय् जुया वनाच्वन, थुलय् जुया वयाच्वन, सुकय् जुया वनाच्वन धकाः हाकनं हाकनं लुमंका यंका च्वनेमाः। बिचय् दिनाच्वने मज्यू। न्हापायागु लुमन्ति व लिपायागु लुमन्ति स्वानाच्वनेमाः। न्ह्यःनेयागु समाधि व ल्यूनेयागु समाधि, न्ह्यःनेयागु ज्ञान व ल्यूनेयागु ज्ञान छस्वाकं स्वाना वंसा तिनि स्मृति समाधि ज्ञानत तनन्त थाहां थाहां वनाः सिपय् जुजुं वइगु खः। अथे सिपय् जुजुं क्वातुयाः धिस्सि धाया वइबलय् तिनि मार्ग व फल ज्ञानय् थ्यंकः वने फइगु जुयाच्वन। ध्यान यायेगु धयागु मि पिहां वइगु अर्नसि ब्वब्व स्यानाच्वनीम्ह मिजंनं थें कोसिस यायेगु खः। देशलाइन आविष्कार मजूनिगु न्हापा न्हापायागु जमानाय् सिँसिं ल्वाकाः मि पिकायेमाः। उगु सिँ ब्वब्व स्यानाः मि पिकाइम्ह मिजंनं मि पिहां मवतले दि हे मदुसे ब्वब्व स्याना यंकेमाः, यंका च्वनेमाः। गुलि गुलि कुनावल, उलि उलि बल प्रयोग यानाः झं झं ब्वब्व स्याना यंकेमाः। उकथं छस्वाकं ब्वब्व स्याये धुंकाः झं झं कुना वयाः तिनि मि पिहां वइगु जुयाच्वन। अथे मि पिहां वये धुंकाः तिनि दीगु जुयाच्वन। अथे हे थें न्ह्यःनेयागु लुमन्ति व ल्यूनेयागु लुमन्ति, न्ह्यःनेयागु समाधि व ल्यूनेयागु समाधि निरन्तर व अटुट रूपं स्वानाच्वनीकथं लिपा मदय्क लुमंकाः यंकाच्वनेमाः। स्यानुगु, पूगु, लुमंके दुनेवं दिनाच्वनेगु मखु, थुलय् जुयाः वयाच्वन, सुकय् जुयाः वनाच्वन, थुलय् जुयाः वयाच्वन, सुकय् जुयाः वनाच्वन धकाः स्वाक्कं तुं लुमंकाः यंकाच्वनेमाः। थथे लुमंकाः च्वनेवं छथाय् मखु छथाय् चासुया वल धाःसा उकियात नं लुमंके हे माः। चासुगु थासय् क्वथीक मन छ्वयाः चासुयाच्वन, चासुयाच्वन धकाः लुमंकेगु खः। व नं सह याये थाकुगु दुःख वेदना खः। चासु लंकेगु इच्छा जुया वल धाःसा उगु मनयात चासु लंके मास्ति वः, चासु लंके मास्ति वः धकाः लुमंकेगु खः। मास्ति वः धकाः लुमंके मात्रं चासु ला लनीगु मखुनि, अनं ल्यू चासुया वयाच्वन, चासुयाच्वन धकाः लुमंकाः यंके मानि। थुकथं अतेरी व धिप्पी जुयाः लुमंकाः यंकाच्वन धाःसा चासुगु अप्वः यानाः तनावनेगु जुयाच्वन। चासुगु तनावन कि हानं थुलय् जुया वयाच्वन, सुकय् जुया वनाच्वन धकाः लुमंकाः यंकाच्वनेगु खः। तना मवन धाःसा चासुइ नं माले फु, अथे नं तंके मास्ति वःगु मनंनिसें लुमंकाः यंके माः। ल्हाः ल्ह्वंसा ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना धकाः, सरय् याःसा सरय् यानाच्वना, सरय् यानाच्वना धकाः, चासुगु थासय् थीबलय् थियाच्वना, थियाच्वना धकाः, चासुइबलय् च्वय् प्वय् ब्वब्व स्यायेबलय् चासु वयाच्वना, चासु वयाच्वना, लंकाच्वना, लंकाच्वना धकाः, ल्हाः क्वय् तयेबलय् तये हयाच्वना, तये हयाच्वना धकाः, गनं छथाय् ल्हातिं थीबलय् थियाच्वना, थियाच्वना धकाः लुमंकेगु यायेमाः। अले हानं थुलय् जुया वयाच्वन, सुकय् जुया वनाच्वन, थुलय् जुया वयाच्वन, सुकय् जुया वनाच्वन धकाः लुमंकाः यंकेगु खः। शारीरिक आकार प्रकारत हीकू पतिकंयागु थ्व हे रुल व नियम खः। छुं छगू हे त्वःफिके मज्यू। थ्व शब्द बांलाक लुमंकाः तयाबिज्याहुँ। छुं छगू हे त्वःफिके मज्यू। हीकू पतिकं हीके मास्ति वःगु मनंनिसें थितुं थीक लुमंकाः वनेमाः। फ्यतुनाः दने धकाः बिचाः यायेबलय् उगु चित्तयात दने मास्ति वयाच्वन, दने मास्ति वयाच्वन धकाः लुमंकेमाः। ल्हाःतुति मिलय् यायेबलय् ल्हाः ल्ह्वनाच्वना, सरय् यानाच्वना, चतंकाच्वना, थियाच्वना, सिकः कयाच्वना आदि धकाः छसिकथं लुमंकाः मिलय् यायेमाः। म्ह न्ह्यःने धेतुला वइबलय् धेतुला वयाच्वन धकाः दनेगु अवस्थाय् म्ह याउँसे याउँसे च्वनाः ल्यं ल्यं दना वयेगु। उकियात क्वथीक ध्यान तयाः दनाच्वना, दनाच्वना धकाः लुमंकेमाः, बुलुं बुलुं दनेगु यायेमाः। योगाभ्यासी व्यक्ति बल सम्पन्नम्ह जूसां दुर्बलम्ह बिरामी व रोगीम्ह थें जुयाः आचरण यायेमाः। प्रकृति रूपं स्वस्थपिं, बल सम्पन्नपिं व्यक्तिपिं दनेगु वनेगु धायेगु तसकं हे याउँसे व अःपुसे च्वं। ल्वातुति दनेबलय् गुलि चलाख गुलि चलाख। दुर्बलपिं रोगीत अथे मखु। इपिं बिस्तारं बुलुं बुलुं सनाच्वनी, तसकं हे कोमल। जस यानाच्वंपिं रोगीत दनेबलय् तसकं तसकं बुलुं बुलुं जुयाः सनाच्वनी। जस याइ धकाः थःगु म्हयात ति जक बः कयाः बुलुं बुलुं दना वइ, अथे हे यायेमाः धाःगु। आः भावना अभ्यास यायेबलय् नं बल शक्ति हीनपिं रोगीपिन्सं थें हे आचरण व व्यवहार यायेमाः। न्ह्यागुं बुलुं बुलुं मिलय् यायेमाः। थथे बुलुं बुलुं मिलय् याःसा तिनि स्मृति समाधि ज्ञान बांबांलाक ध्वबीके फइगु खः। उकिं बिस्तारं बिस्तारं सुरु यानाः अभ्यास यायां वनेमाः। दनाच्वना, दनाच्वना धकाः लुमंकाः रोगीत थें हे बुलुं बुलुं दनेमाः, धात्थें रोगी थें जुइ फय्केमाः। लुमंका बिज्याहुँ थन, धात्थें रोगी थें जुइ फय्केमाः। उलि जक मखु, मिखां खंसां मखंम्ह थें व्यवहार यायेमाः, न्हाय्पनं ताःसां मताःम्ह थें व्यवहार यायेमाः। भावना अभ्यास यानाच्वनेबलय् भाविता यायेगु व लुमंकेगु छगू हे जक थःगु ज्या खः। मेमेगु खनेगु तायेगु धयागु थःगु ज्या मखु। स्येतमेव न्ह्याक्व हे आश्चर्य व अद्भुतगु खंसां मखंम्ह थें थःगु ध्यानया विषय वस्तुयात हे जक ध्यान तयाः लुमंकाः यंकाच्वनेमाः। न्ह्याक्व हे आश्चर्य व अद्भुतगु सः ताःसां मतासु पहः यानाः विषय वस्तुयात हे जक ध्यान बियाः लुमंकाः यंकाच्वनेमाः। शारीरिक आकार प्रकारत मिलय् यायेबलय् नं रोगी व दुर्बलपिं व्यक्तिपिन्सं थें हे गुलुं गुलुं तीगत तीगत गुलय् यायेमाः। न्हासरय् यायेगु, तुतिसरय् यायेगु, केक पुंकेगु, चक कंकेगु, छ्यं क्वथुइगु, थथ्वयेगु थुपिं फुक्कं शान्त दान्तपूर्वक कोमल सातं गुलय् यायेमाः। अथे जुयाः आः थें फ्यतुनाः दनेबलय् दनाच्वना, दनाच्वना धकाः लुमंकाः बिस्तारं दनेगु यायेमाः। चक कंकाः दनेबलय् दनाच्वना, दनाच्वना धकाः उखे थुखे स्वये लात धाःसा स्वयाच्वना, स्वयाच्वना धकाः लुमंकेमाः। वनेबलय् तुति पलाखे होश तयेगु खः। जःगु तुति ल्ह्वनेबलय् जःगु तुति ल्ह्वनाच्वना धकाः, खःगु तुति ल्ह्वनेबलय् खःगु तुति ल्ह्वनाच्वना धकाः तुति ल्ह्वंसांनिसें तुति दिकेबलय् तक घुसुघुसुं न्ह्यानाच्वंगुयात छसिकथं सीकाः वनाच्वनेमाः। जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना, जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना धकाः थुकथं छपलाः छपलाः छक्वः छक्वः लुमंकाः वनाच्वनेमाः। तात्तापाक वनेबलय् छपलाः छपलाः छक्वः छक्वः जक लुमंकाः वन धाःसां गाः। गथे कि जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना। बिस्तारं बिस्तारं वनाच्वनेबलय् इरुथिरु जुइबलय् छपलाः छपलाय् लुमंकेगु भाग स्वति दु। तुति च्वय् थाहां वइगु छगू भाग, पलाः न्ह्याकेगु छगू भाग, बँय् थीकेगु छगू भाग, थुकथं स्वंगू भाग। उगु स्वंगू भाग मध्ये ल्ह्वना यंकेगु व दिकेगु थुपिं निगू भागं सुरु यानाः लुमंकाः यंकेमाः। ल्ह्वना थाहां वःगुयात बांबांलाक सीकेमाः, अले हानं बँय् पलाः तयेगुयात नं तया धकाः लुमंकेमाः। झ्यातुसे झ्यातुसे च्वनाः क्वां क्वां वंगुयात नं बांबांलाक सीकेमाः, उगु निगू भागनिसें सुरु यानाः लुमंकेमाः। ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना, ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना धकाः छपलाः छपलाय् नितं नितं लुमंकाः यंकेमाः। उगु नितं लुमंकेगु निन्हुति दइबलय् अःपुया वइ, अथे अःपुया वल कि स्वतं लुमंकेमाः। ल्ह्वनाच्वना, न्ह्याकाच्वना, दिकाच्वना, ल्ह्वनाच्वना, न्ह्याकाच्वना, दिकाच्वना, अथे स्वतं स्वतं लुमंकाः वनाच्वनेमाः। न्हापा लुमंकेबलय् ला छतं नितं लुमंकेवं गाः। याकनं याकनं वनेबलय् जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना धकाः थुकथं छतं छतं लुमंकेगु खः। बुलुं बुलुं वनेबलय् ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना धकाः नितं नितं लुमंकेगु खः। अथे वनाच्वंच्वं फय्तुइ मास्ति वल धाःसा फय्तुइ मास्ति वयाच्वन, फय्तुइ मास्ति वयाच्वन धकाः लुमंकेमाः। फय्तुइबलय् म्ह झ्यातुसे झ्यातुसे च्वनाः क्वसाला वनीगु दु। उकियात ध्यान तयाः फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः लुमंकेमाः। फ्यतुइ धुनेबलय् ल्हाः तुति मिलय् यायेगु दनि, उपिं फुक्कं नं लुमंकाः यंकाच्वनेमाः। छुं हे मिलय् यायेगु मदइबलय् शान्तगु अवस्थाय् खुले जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकाच्वनेगु खः। थथे लुमंकाः च्वंच्वं त्यानुगु पूगु खने दया वल धाःसा उकियात क्रमशः लुमंकाः यंकेमाः। अले तिनि हानं खुले जुया वयाच्वंगु, सुखे जुया वयाच्वंगु लुमंकाः यंकेगु खः। अथे लुमंकाः वनाच्वंच्वं द्यने मास्ति वल धाःसा द्यने मास्ति वल, द्यने मास्ति वल धकाः लुमंकेगु खः। ग्वतुला द्यने तय्काः ल्हाः तुति मिलय् यायेगु दनि, इपिं फुक्कं लुमंकेमाः। ल्हाः ल्ह्वनेबलय् ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना धकाः, सरय् यायेबलय् सरय् यानाच्वना, सरय् यानाच्वना धकाः, चुइबलय् चुयाच्वना, चुयाच्वना धकाः, म्ह धय्तुइबलय् धय्तुलाच्वना, धय्तुलाच्वना धकाः, तुति चक्कंकेबलय् चक्कंकाच्वना, चक्कंकाच्वना धकाः, धय्तुलाः ग्वतुलेबलय् द्यनाच्वना, द्यनाच्वना धकाः बुलुं बुलुं ग्वतुला वनेमाः। थुकथं ग्वतुला द्यना छ्वयेगुयात भाविता यायेगु लुमंकाः यंकेगु नं आवश्यक दु। थुकिया दुने नं विशिष्ट धर्म उत्पन्न जुइफु। समाधि ज्ञान क्वातुया च्वनीबलय् न्ह्यागु इलय् नं विशिष्ट धर्म उत्पन्न जुइफुगु हे जुयाच्वन। छक्वः ल्हाः तुति चक्यंकेगु कय्क्यंगु क्षणया भित्रय् नं उत्पन्न जुइफु। न्हापा आयुष्मान आनन्द अर्हन्त जुया बिज्यात धायेगु थथे हे ग्वतुला च्वंच्वं खः। आयुष्मान आनन्दं प्रथम संज्ञायन याये तय्काः चच्छिया भित्रय् अर्हन्त जुइया निंतिं तोडतोडं प्रयास याना बिज्यात। कायगता सति अर्थात् कायगता स्मृति धयागु कायानुपस्सना स्मृति प्रस्थानयात चच्छि यंकं इरुथिरु जुयाः अभ्यास व अभिवृद्धि याना बिज्यात। जःगु तुति ल्ह्वनाच्वना, खःगु तुति ल्ह्वनाच्वना, ल्ह्वनाच्वना, न्ह्याकाच्वना, दिकाच्वना धकाः आः कनाच्वना थें जाःगु हे भावना धायेमाल। वने मास्ति वइगु मन, नामधर्म व वनेगु रूपधर्म छगू छगू भाग दतले उत्पत्ति विनाश जुयाच्वंगुयात भाविता यायां लुमंका च्वंच्वं सुथ सियाः नसंचा ई समेतं थ्यंकः वयाच्वने धुंकल, तर अरहन्तासा जूगु मखुनि। अबलय् आयुष्मान आनन्द, अप्वः इरुतिरु जुयाच्वनागुलिं वीर्य तसकं अप्वः जुयाच्वन धयागु सीकाः समाधि व वीर्य समताय् हयेया निंतिं पलख ग्वतलाः भाविता यायेमाल धकाः बिचाः यानाः क्वथाय् दुहां बिज्यात। थन नं लुमंके बहःगु छता खँ दु। वीर्य अप्वः जुल धायेवं नं समाधि छ्वासुयाच्वने यः, समाधि अप्वः जुल धायेवं नं वीर्य छ्वासुयाच्वने यः। उकिं वीर्य व समाधि समानताय् दय्केमाः। खाताय् फय्केत फ्यतुनाः ग्वतला बिज्यात। उकथं ग्वतला वनाच्वंच्वं ग्वतला च्वना, ग्वतला च्वना धकाः आः कनाच्वनागु थें हे जाःगु भावना द्वारा हे आयुष्मान आनन्द अरहन्त जुया बिज्याःगु खः। आयुष्मान आनन्द अथे ग्वमतुनिबलय् तक स्रोतापन्न तिनि। स्रोतापन्न भावं विपश्यना भाविता यायां सकृदागामी व फलय् थ्यंकः बिज्यात। हानं छस्वाकं तुं विपश्यना भावना यानाः लुमंका यंका बिज्यासेंलि अनागामी मार्ग व फलय् थ्यंकः बिज्यात। अनं हानं निरन्तर विपश्यना अभिवृद्धि यानाः भाविता यानाः यंका बिज्यासेंलि अरहन्त मार्ग व फलय् प्रतिष्ठित जुया बिज्यात। थथे विपश्यना लिसें लिसें च्वय्‌यागु मार्ग व फल स्वतः थाहां वनाः अरहन्त जुया बिज्याःगु छुं क्षण मात्रया दुने हे खः। छुं हे समय लगे मजू, थथे न्ह्यागु इलय् नं जुइ फु। आः नकतिनि कनाथें आयुष्मान आनन्द अरहन्त जुया बिज्याःगु नमुना जक स्वःसां गाःगु जुल। अरहन्त जुइगु धयागु धात्थें कोसिस यानाः भावना यात, संस्कार नं उलि हे गानाच्वन धाःसा छुं क्षणया भित्रय्, पलखया भित्रय् नं अरहन्त जुइ फु धइगु खँ क्यनातःगु गुगु दसु समेतं थन उल्लेख जुयाच्वन। तसर्थ न्ह्यागु अवस्थाय् नं न्ह्यागु इलय् नं प्रयत्नशील जुयाः लुमंकाः वनाच्वनेमाः। थ्व ला उलि आवश्यक मजू धकाः लुमन्तियात शिथिल यानाः तये मज्यू। अथे जुयाः आः कनाच्वना थें ग्वतुला वनाच्वनेगु क्षणय् नं गौरवपूर्वक लुमंकाः वनाच्वनेमाः। ग्वतुले धुनेबलय् ल्हाःतुति मिलय् यायेगु दनि, व फुक्कं छगू हे स्वापू जुइक लुमंकाः वनाच्वनेमाः। छुं छुं मिलय् मालय् यायेगु मदयाः शान्त जुयाच्वन धाःसा थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः थुलि हे जक लुमंकाः च्वनेगु खः। चा यक्व बिते जुयाः द्यनेगु ई जुयाच्वंसां लुमंकाः च्वनेगुयात त्वःताः द्यने मज्यू। थ्व नं बांलाक लुमंकाः तया बिज्याहुँ। धात्थें भावना याइम्ह योगावचरं द्यने हे मखु धयाथें च्वंक जोश उमंग उत्साह बिते जुयाः द्यने मास्ति वया वःसां स्मृति व लुमन्तियात त्वःताः छ्वये मज्यू। छगू हे तालं एकनास जुइक निरन्तर लुमंकाः च्वनेमाः, लुमंकू लुमंकू न्ह्यः वया वंगु जुइमाः। लुमंकेगु त्वःताः द्यनेतिल धकाः ख्वारक्क ग्वतुलाः वयेगु मखु धाःगु। लुमन्ति बल्लाना वन धाःसा न्ह्यः नाप वइ मखु। न्ह्यलं ल्हात न्ह्यः बल्लात धाःसा ला न्ह्यः हे वया हे वनी। न्ह्यः वय्‌के मास्ति वःसा न्ह्यः वय्‌के मास्ति वयाच्वन, न्ह्यः वय्‌के मास्ति वयाच्वन धकाः लुमंकेमाः। मिखा चिचीगः जुया वंसा जुया वयाच्वन, झ्यातुसा झ्यातुया वयाच्वन, मिखा पालुसा पालुया वयाच्वन, मिखा सिकु सिकु च्वना वःसा च्वना वयाच्वन धकाः लुमंकेमाः। अथे लुमंका च्वनेवं मिखा हानं सत्वना वये यः, अबलय् सत्वना वल, सत्वना वल धकाः लुमंकाः हानं थुलि जुया वयाच्वन, थुलि जुया वयाच्वन धकाः लुमंका वनेगु खः। न्ह्याक्व हे अतेरि जुयाः लुमंका यंकाः नं धात्थें न्ह्यः वया वइबलय् द्यना हे वनीगु जुयाच्वन, सुनां फ्वने फु उकियात। द्यनेगु धयागु छुं थाकुगु चिज मखु, अःपुसे च्वं। ग्वतुलाः लुमंका वन धाःसा बिस्तार बिस्तारं मिखा चिचि ग्वःचा जुयाः सिकु सिकु च्वनाः वनाः न्ह्यः वया वनीगु जुल। उकिं न्हापा न्हापा अभ्यास याइपिं प्रारम्भिक योगावचरपिं अप्वः ग्वतुला च्वने मज्यू, अर्थात् इमिसं ग्वतुला च्वनेगु समय अप्वः जुइके बी मज्यू। फ्यतुइगु व इरुथुरु जुइगु समय अप्वः जुइकेमाः। अथे नं चा यक्व बिते जुयाः द्यनेगु ई जुयाच्वन धाःसा ग्वतुतुं थुलि जुया वयाच्वन, थुलि जुया वयाच्वन धकाः लुमंका च्वनेगु खः। थथे लुमंका च्वंच्वं स्वतः हे न्ह्यः वया वनी। न्ह्यः वया च्वनेगु समय योगया विश्राम समय खः। तर धात्थेंम्ह योगाभ्यासी वा योगावचरं द्यनेगु समय 4 घण्टा ति जक तयेमाः। व भगवान बुद्धं अनुमति बिया बिज्यानातःगु बाचा ईया समय खः। 4 घण्टाति अथवा प्यघौति द्यनेबलय् पर्याप्त जू गाः। छुं जुयाः प्यघौति स्वास्थ्य ठीक जुइ मखु थें धकाः मतिइ वंसा प्रारम्भिक योगीं न्याघौ खुघौ तकं नं द्यने ज्यू। खुघौ द्यनेबलय् ला स्वास्थ्ययात बांलाक हे परिपूर्ण जुयाच्वंगु स्पष्ट जू। बरु द्यनाः दनेवं न्ह्यलं चाय्‌सातं लुमंकाः यंकेमाः। मार्गफलय् थ्यंकेत धात्थें प्रयास याइम्ह व्यक्तिं वा योगीं न्ह्यः वयाच्वंतले जक विश्राम कयाच्वनेगु ज्यू। न्ह्यलं चायाच्वनीगु मेगु इलय् दिपाः मदय्‌क हतुद्रूपं थित्तु थीक जोर तोरं लुमंकाः वनेमाः। उकिं लुमंके फयावन धाःसा न्ह्यलं चाया वःगु चित्तयात समेतं न्ह्यलं चाया वल, न्ह्यलं चाया वल धकाः लुमंकेगु यायेमाः। उकियात सीके मफुनि, लुमंके मफुनिसा थुलि जुया वःगु, सुखे जुया वंगुनिसें सुरु यानाः थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकाः वं वनाच्वनेगु खः। खातां दनेगु बिचाः वल धाःसा दने मास्ति वल, दने मास्ति वल धकाः लुमंकेमाः। ल्हाःतुति मिलय् यायेगु नं दइ, व फुक्कं लुमंकाः वनेमाः। छ्यं थः ल्ह्वनाः दना वयेबलय् दनाच्वना, दनाच्वना धकाः, फ्यतुइ धुनेबलय् फ्यतुनाच्वना, फ्यतुनाच्वना धकाः लुमंकेमाः। ल्हाःतुति मिलय् यायेगु दयाच्वन धाःसा व नं फुक्कं लुमंकेमाः। छुं हे मिलय् मालय् यायेगु मदयाः शान्त फ्यतुइ धुनेबलय् न्हापा लिपा थें गथे खः अथे हे थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकाः वनाच्वनेगु खः। अले हानं ख्वाः सिलेगु, म्वः ल्हुइगु अवस्थाय् नं लुमंकेमाः। थुपिं काचाकाचां यायेमाःगु जुयाः गुलि फत उलि लुमंकाः वनेगु खः। वसः पुनेगु, वसः खेरय् यायेगु नं दनि, लासा फांगा मिलय् यायेगु, खापा लुखा तीगु, चाय्‌केगु नं दनि। इपिं फुक्कं बांबांलाक पूवंक लुमंकाः वनेमाः। भोजन यायेगु वा जा नयेगु अवस्थाय् देमाय् च्वंगु भोजन स्वयेगुनिसें सुरु यानाः स्वयाच्वना, खनाच्वना धकाः लुमंकेमाः। अनंलिउ भोजनय् ल्हाः यंकेगु, थीगु, जा मुंकेगु, जा वालेगु, जापय् दय्‌केगु, ज्वनेगु, हयेगु, छ्यं क्वछयेगु, म्हुतु जापय् तयेगु, ल्हाः हानं क्वकायेगु, छ्यं हानं थथ्वयेगु, थुपिं फुक्कं प्रयोगतय्‌त सम्पूर्ण रूपं लुमंकाः वनेमाः। जा न्ह्ययेबलय् न्ह्यःन्ह्यः पतिकं न्ह्ययाच्वना, न्ह्ययाच्वना धकाः, न्ह्ययाच्वंच्वं सवाः स्यूगुयात सियाच्वना, सियाच्वना धकाः, खुसि जूसा खुसि जुयाच्वना, खुसि जुयाच्वना धकाः, यः ताःथें च्वंसा यः तायाच्वना धकाः, जा घुर्कः छ्वयेबलय् घुर्कः छ्वयाच्वना धकाः, कथु धुच्छिं थिया थिया वंगुयात लुमंकाः वने फुसां नं थियाच्वना, थियाच्वना धकाः लुमंकेमाः। थ्व भोजन छपय् नयेगु छ्यनय् लुमंकेगु नमुना खः। लिपा लिपायागु जापय् नं थ्व हे रुल, नियम व दसु अनुसार लुमंकाः वनाच्वनेमाः। चिं ती, तरकारी ती त्वनेबलय् नं स्वयेगु, खनेगु, ल्हाः फ्ययेगु, चम्चा ज्वनेगु, तुइगु, तुया हयेगु, यंकेगु, त्वनेगु, घुर्कः छ्वयेगु, थुपिं फुक्कं लुमंकाः यंकाच्वनेमाः। भोजन यायेबलय् नं लुमंकेगु अःपु मजू, थाकुसि च्वं, लुमंकेगु यक्व हे दु। प्रारम्भिक योगी ला ल्वःमना वनीगु, लुमंकेगु मफइगु हे यक्व जुयाच्वनीगु खः। अथे नं फुक्कं लुमंके धकाः मन क्वातुकाः दृढ यानाः तयेमाः। स्वतः लुमंके मफयाः हाचां हाचां गायाः वनीगुयात सुनां छु याये ज्यू? लिपा समाधि ज्ञान बल्लाना वःलिसे फुक्कसिनं बांबांलाक लुमंकाः वने फया वइ। आः कना वयागु अनुसार लुमंकेगु नमुनात गुलिखे सम्पूर्ण जुइ धुंकल धायेमाल। अथे नं विस्तृत रूपं कनाच्वनेबलय् मुख्य भाविता याये माःगु व लुमंके माःगु बांलाक लुमनाच्वने मखुनि। उकिं संक्षिप्तं हानं कना यंके। संक्षिप्तं भाविता यायेगु व लुमंकेगु छुं भति जक दु। लँय् जुयाच्वनेबलय् तुति पलाःयात जक लुमंकाच्वनेगु खः। जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना, जःगु तुति न्ह्याकाच्वना, खःगु तुति न्ह्याकाच्वना धकाः थुपिं निता जक लुमंकाच्वनेगु खः। काचा काचा वनेबलय्, हथाय्‌सं हथाय्‌सं वनेबलय् जःगु तुति न्ह्याकाच्वना, खः बिस्तार बिस्तारं जुइबलय् ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना, ल्ह्वनाच्वना, दिकाच्वना धकाः थुकथं छपलाः छपलाः नितं नितं लुमंकाः वनेगु खः। शान्त फ्यतुनाच्वनेगु अवस्थाय् जूसा थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः थुपिं निता जक लुमंकाः वनेगु खः। ब्वतुलाच्वनेबलय् विशेषं छुं लुमंकेगु मजूसा थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः थुपिं निता जक लुमंकाच्वनेगु खः। थ्व अनुसारं ला लुमंकेगु छुं भति जक दु, आपाः मदु। थथे थुलि जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंका च्वंच्वं कल्पनात छखे छखे पिहां वनाबिल धाःसा उगु चित्तयात लिनां लिनां लुमंकेमाः। हन्ते हानं फुलय् जूगु, सुखय् जूगुयात लुमंकेगु खः। त्यानुगु, पूगु, स्याःगु, क्वात क्वात म्हूगु, सासूगु दत धाःसा उकियात नं लुमंका यंकेमाः। अले हानं थ्यंक थुइगु, थाथुइगु, ध्यबा तुलेगु, तप्यंकेगु, थुजाःगु प्रयोगत दत धाःसा उकियात नं छस्वाकं लुमंकेगु यायेमाः। अले हानं फुलय् जूगु, सुखय् जूगु लुमंका वनेगु खः। थ्व नियम अनुसार लुमंका वन धाःसा बुलुं बुलुं लुमंके फुगु आपाः जुया वइ। न्हापा न्हापा लुमंकेबलय् ला मन उखे थुखे ब्वाँय् ब्वाँय् वनाच्वनीगुलिं लुमंके मफुगु हे आपाः जुयाच्वनीगु खः। अथे नं मन दिकदार ताय्‌के मज्यू, लुमंका बिज्याहुँ, भावना यायेबलय् मन दिकदार ताय्‌के मज्यू। न्ह्याथे हे जूसां प्रारम्भिक योगाभ्यासया अवस्थाय् थथे लुमंके थाकुया च्वनेगु स्वाभाविक खः। लिपा अभ्यास अप्वः दया वःलिसे मन पिहां वंक पतिकं लुमना सिया सिया च्वनेगु खः। अले ला समय बिते जुया वंलिसे मन बिल्कुल पिहां वनी मखुत। लुमंके माःगु आरम्भणय् हे जक प्यप्य पुनाच्वनेगु जुयाच्वन। उखे फुलय् जुया वयेसातं, उखे फुलय् जुया वयेसातं, थुखे फुलय् जुया वयाच्वन धकाः लुमंकेगु चित्त ठ्याक्क ठ्याक्क पाय्‌छि पाय्‌छि जुइगु जुयाच्वन। उखे सुखे जुया वनाच्वनेगु व थुखे सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकेगु ठ्याक्क ठ्याक्क जुयाच्वनेगु जुयाच्वन। लुमंकुं लुमंकुं पतिकं लुमंके माःगु आरम्भण व स्यूगु चित्त छस्वाकं छस्वाकं तुं जुयाच्वनेगु जुल। लुमंके माःगु रूप व लुमंका स्यूगु नाम, थुपिं नाम व रूप निगू छज्वःय् छज्वः, छज्वः छज्वः जुयाच्वनेगु खः। पुद्गल सत्त्व धकाः गनं दये फइ धकाः। थुगु रूप व थुगु नाम थुपिं निगू हे जक छज्वः छज्वः जुयाः उत्पन्न जुयाच्वनेगु खः। थुकियात लिपा जूलिसे थःथःपिन्सं हे खनावनी। फुलय् जुया वयाच्वन, सुखे जुया वनाच्वन धकाः लुमंकुं लुमंकुं पतिकं नाम व रूप निगू अलग अलग छुटे जुया वइ। फुलय् जुया वयाच्वंगु रूप व फुलय् जुया वनाच्वन धकाः स्यूगु नाम, सुखे जुया वनाच्वंगु रूप व सुखे जुया वनाच्वन धकाः स्यूगु नाम, रूप व नाम निगू निगू छज्वः छज्वः, छज्वःय् छज्वः, पाः पाः लाक्क उत्पन्न जुयाच्वंगु स्वयं हे विभाजन यानाः सिया वइगु खः। एतमेव लुमंकुं लुमंकुं पतिकं लुमंका सीके बहःगु रूप धर्म छथी, लुमंका स्यूगु नाम धर्म छथी। थुगु रूप व थुगु नाम थुपिं निगू दयाच्वंगु खः धकाः स्वज्ञानं प्रष्ट सिया वइगु खः। थ्व नाम रूपयात परिच्छेद यानाः विभाजन यानाः छुटे यानाः स्यूगु नाम रूप परिच्छेद ज्ञान खः। व विपश्यना ज्ञानया आदि खः। अथे नाम रूप छुटे जुइबलय् तिनि दकलय् न्हापां विपश्यना ज्ञान उत्पन्न जुइगु हं। वयां न्ह्यः तक विपश्यना ज्ञान उत्पन्न जुइ फइ मखुनि। अनं ल्यू स्वाकं लुमनाच्वन धाःसा कारण व कार्ययात नं स्वज्ञानं हे विभाजन यानाः सिया वइ। उकियात पच्चय परिग्रह अर्थात् प्रत्यय परिग्रह ज्ञान धाइ। अनं ल्यू स्वाकं लुमना यंकल धाःसा उत्पन्न जुयाः तच्छें तना तना वंगुयात स्वज्ञानं खंके स्थिर व नित्य जुयाच्वंगु दु धकाः मतिइ तयाच्वनेगु खः। चिधिकःम्ह मचायागु अवस्थाया रूप हे थौं तक तःधिकःपिनिगु रूप जुया वःगु खः धकाः मतिइ तयाच्वनेगु खः। चिधिकःम्ह मचायागु चित्त हे थौं तकं तःधिकःपिनिगु चित्त जुया वःगु खः धकाः मतिइ तयाच्वनेगु खः। रूप नं नाम नं जि छम्ह हे खः धकाः मतिइ तयाच्वनेगु खः, वास्तवय् अथे मखु। स्थिर, नित्य, शाश्वत जुयाच्वंगु धर्म व स्वभाव धयागु दुगु मखु। तत्तत्क्षणय् लुया वयाः तत्तत्क्षण तना वनाच्वनेगु हे जक खः। मिखा छप्वः पतिक यायेगु समयति हे विस्तार मजू। उत्पत्ति व विनाश, उत्पत्ति व विनाश, थुकथं द्रुत गति उत्पन्न व विनाश जुयाच्वनेगु स्वभाव धर्म मुक्कं जुयाच्वन। इपिं फुक्कं छुं समय लिपा भाविता यायां यायां हे स्वयं लुइका काये दइगु जुयाच्वन। थथे भाविता यायां खुरुक्क खुरुक्क तना तना वनीबलय् अनित्य अस्थिर स्वभावगु धर्म जक खनी का धकाः थुयाः सिया वइगु जुयाच्वन। थथे अनित्य अस्थिर जक खः धकाः थुयाः सिया वइगु अनित्यानुपस्सना ज्ञान खः। अले हानं खने दया वइगु तना वनीगु जुयाः सकतां सकतां हे दुःख खः धयागु नं प्रकट जुया वइगु जुयाच्वन। व दुःखानुपस्सना ज्ञान खः। वथें हानं शरीरय् सःया थाकुगु नं आपालं आपालं लुया वये यः। लुमंकाः तया बिज्याहुँ, शरीरय् सःया थाकुगु नं आपालं आपालं लुया वये यः। अथे लुया वइबलय् सम्पूर्ण दुःख स्कन्ध व दुःख पुचः खः धकाः स्पष्ट जुया वइगु जुयाच्वन। व नं दुःखानुपस्सना ज्ञान खः। हानं लुमंकेगु, नाम व रूपत थःगु इच्छा व आकांक्षा अनुसार छुं हे मखु, थःगु स्वभाव अनुसार उत्पत्ति व विनाश जुया वनाच्वनेगु स्वभाव धर्म जुयाच्वन। अधिकारय् मदुगु स्वभाव धर्म मात्र जुयाच्वन। पुद्गल सत्त्व आत्मा मखुगु स्वभाव धर्म मात्र खनिका धकाः थुया सिया वइगु जुयाच्वन। व अनात्मानुपस्सना ज्ञान खः। उगु अनित्य, दुःख व अनात्म ज्ञान बांलाक पूर्ण जुइगु अवस्थाय् थुकथं भाविता यानाः लुमंका च्वंच्वं हे निर्वाण थ्यंकः वनेगु जुयाच्वन। न्हापा न्हापा बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिं निर्वाणय् थ्यंकः बिज्यात धायेगु नं थुगु विपश्यना मार्गद्वारा हे बिज्याःगु खः। उकिं आः योगाभ्यास याइपिं योगावचरपिन्सं उगु बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिं बिज्याना वंगु स्मृति प्रस्थान विपश्यना महामार्गय् थ्यंकः वयाच्वनागु खः धकाः मतिइ तयेमाल। बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिं बिज्याना वंगु स्मृति प्रस्थान विपश्यना महामार्गय् आः जिपिं थ्यनाच्वन धकाः नुगलय् थनेगु यायेमाल। लँय् लँय् ताया नं च्वनेमाल। थुगु महामार्ग अनुसार छसिकथं ख्वला न्ह्याका यंकल धाःसा न्हापायापिं बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिन्सं सीका थुइका तःगु विशिष्ट समाधि ज्ञानयात स्वयं हे खना वइगु खः। गुबलें लुइके मनंनिगु चित्तया एकाग्रता समाधि नं खना वइगु जुयाच्वन। उगु समाधिया कारणं उत्पन्न जुया वइगु विशिष्ट धर्म, विशिष्ट धर्म रस, सुख, सौमनस्य, भिंगु, ज्यूगु न्ह्याक्वं फुक्कं खना वइगु जुयाच्वन। अले हानं रूप धर्म, नाम धर्म, अनित्य, दुःख, अनात्म स्वभाव धयागुयात नं स्वज्ञानं हे खना सिया वइगु जुयाच्वन। उगु ज्ञानयात सम्पूर्ण याये धुनीबलय् बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिन्सं सीका बिज्याःगु मार्ग, फल व निर्वाण धर्म धयागु साक्षात्कार यानाः सीका वने दइगु जुयाच्वन। व फुक्कं ताउ माली मखुत, आः भावना यानाच्वंगु छुं दिंया दुने हे खना वइ। लच्छि निन्हुया भित्रय् नं खना वने फु, 12न्हु 15न्हुया भित्रय् नं खना वने फु। धात्थें पारमी विशेषता दुपिं छम्हनिम्हसिनं ला न्हय्दुया भित्रय् नं खंका वने फइगु जुयाच्वन। थ्व छलफल छिकपिन्त तःधंगु प्रेरणा। अत बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिन्सं खंका सीका बिज्याना तःगु मार्ग, फल व निर्वाण धर्मयात आः 15न्हु, निन्हु व लच्छिया भित्रय् धात्थें थ्यनीगु जुल धकाः मन ढुक्क तयाः विश्वास यानाच्वनेमाल। उगु मार्गफल व निर्वाण धर्मयात स्वयं प्रत्यक्ष साक्षात्कार यानाः अपाय् पतन जुइके फुगु सत्काय दृष्टि, विचिकिच्छात निर्मूल जुयाः अपाय संसारं मुक्त जुया वनीन। अपाय दुःखं आः भावना अभ्यास यानाच्वनागु छुं दिंया भित्रय् गुलिचां मदुवं हे निसन्देह मुक्त जुया वनीन धकाः मन ढुक्क तयाः विश्वासपूर्वक अभ्यास व प्रयास याना यंकेमाल। हन्त पूर्ण रूपं भावना अभ्यास व प्रयास याये फयाः बुद्ध, अरहन्त, आर्य पुद्गलपिन्सं प्रत्यक्ष दर्शन याना बिज्याःगु निर्वाणय् मार्ग व फल ज्ञानद्वारा याकनं याकनं थ्यंकाः साक्षात्कार याना काये फयेमाल। साधु।